भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह अपन गायकी और फिल्म के वजह से चर्चा में बनल रहेला, लेकिन अब की बार एक्टर ये अपन फिल्म के लेके ना बल्कि अपन गायकी के वजह से सुर्खिया में छा गिल बाड़े। एकरा से पहले हम रउरा सबके बतावत बानी कि पवन सिंह के कुछ दिन पहले लॉलीपॉप लागेलू एगो गाना आई रहे, जौन एल्बम सुनला के बाद दर्शक उनकर दीवाना हो गइलन और तारीफ करे से हट ना पइलन। हम उ गाना के बारे में बतावत बानी कि इ गाना आईफा अवार्ड में बजावल गइल, जौना गाना पर सलमान खान डांस करत नजर अइलन। और गौर करे वाला बात ई बा कि सलमान खान एकरा से पहले भी पवन सिंह के गाना पर जम के ठुमका लगाइले रहन और गाना के काफी तारीफ भी कइलन। वैसे अगर सलमान खान दोबारा अगर डांस करत नजर अइहन त ई साबित हो जाई कि वो भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के गायकी के दीवाना बाण और पवन सिंह के ई गाना सलमान खान के काफी अच्छा लागेला। आप लोगन के बता दें कि पवन सिंह काफी व्यस्त बढ़े रिकॉर्डिंग और शूटिंग में, ऐसे अभी उनका फिल्म के और गायकी के लाइन लागल बा। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।